जाए ना का करब जे आइल बा ओकरा तो जाई के बाबा दुनिया से जाए ना का करब ए भगवान अरे बाप रे बाप हमरो मन दुखित कर देला था बतावा हम काम करे आई ना दिया बाबूजी आए रबा कहाँ नहीं है हम आइल बानी बाबू हम देखा तू ने ना आइला बहुत देर तो हम कह दिए कि चलिए हम तनी देखी लेकिन जानिए तो देखनी है कि हमार बाबू माई खातिर रोता बाबू माई कतिन के रोला बाबूजी आए माई कतिन के रोला तो कब ना कहती जरूरत शरीरिया बेजान लागे गोरी गोरी ऐ गोरी माई से गोरी कहता है माई ना बाबूजी ना के माई ना तो माइया खातिर रोता है बाबू हम बाबू माइया खातिर ना बाबूजी तो केकरा खातिर रोता आए अरे बाप कौन नहीं कर पावत दुख हतना भाई कौन नहीं कर पावत केकरा खातिर रोते बोल ना बाबूजी आए बाबूजी आ बोल ना बाबू बाबू हम आऊ रोते ने अपना बुढ़िया खातिर ते ऊपर माइया खातिर रोते ना बाबूजी ना हम समझता नहीं हम बुझता नहीं तू माइया खातिर रोता ना बाबूजी के आए बाबू आए बाबू बाबू कानू स्कूलिया में पढ़त रही नु हाँ एगो लड़की से बहुत मोहब्बत करत रही आए अगर लॉकडाउन में अपन शादी हो गई चल गई ससुर ओकरे बहुत याद आते है बाबू भाग साला भाग होने जा रे क्या करते लड़की खातिर होते लड़की खातिर होते थे ऐसा तो हम जानी है कि माई खातिर होता तो हम इमोशनल हो गए ना बाबू माई खातिर ना मलावा के बहुत याद मालावा खातिर याद आवता सर चला तू कहेगा मालवा की याद आवता सारे रे साला खड़ा हो ठीक से मालवा की याद आवता साला अरे हम कहनी हा घर से कि रे खैलस पियलस ना भो रही से गइल बा खरिहानी में आए हम आइनी हा देखे कि खाए पिए के चिंता क के आइनी है कि लइका गइल बा खैलस पियलस ना तनी काम धाम बाटे हम ही सोच के आओ तनी आइनी है तो देखनी है कि रोता हम कहने माई के याद आओ तो चलो रोत